क्या बात है, क्या है छोड़ी गवनारी में हरिया कवन सवतिया मरला समातिया हमारा के राजा गोइला तू भूल त मर्दो कलश के रे पगली हम कोनो शौक से आइल बानी ई त मजबूरी बा हाँ धनी धनी बूझ होला चरिया घरवा छोड़ा धनी धनी बूझ होला चरिया। वाह वाह यह पर एगो लइका हाँ एक्के गो लइका ओ माई के दरबार में जाके हाँ जी आ माई से कहलस कि हे माई हम सुनले बानी कि जब जब धरती पर अत्याचार होला तब तब तुम्हारा अवतार होला होला आज अत्याचार अपना चरम सीमा पर बा हाय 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 कितना लड़की के आग लगा के जला दिया जाता है हाँ जी कितना लड़की के जन्म के पहले ही मार दिया जाता है हाँ साधु लोग बड़े बड़े दाढ़ी बढ़ा के हाँ ऐसा ऐसा काम कर देता हाँ जी कि नाव गांव हो जाता गाँव कितना लोग के जेल में जाके चौकी पीसे के पड़ो हाय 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 कितना जन 112 पलाद के जाता है तो कहले का क्या कहले कि आहिल बानी तोहार हो दुवरिया आहिल बानी तोहार हो दुवरिया देवी मैया खोला ना हो केवाड़ आइल बानी तोहार हो दुआरिया देवी मैया खोला ना हो केवाड़ आहिल बानी तोहार हो दुवरिया देवी माई खोला ना हो केवाड़ आइल बानी तोहार हो दुआरिया देवी माई खोला ना हो केवाड़ धर्म धसल जत धरती भितरिया धर्म धसल जत धरती भितरिया हाथवा में लेला न हो काटारी आइल बनी तोहारे हो दुवरिया देवी माई खोला न हो केवाड़ देवी माई खोला ना हो केवाड़ आइल बनी तोहारे हो दुवरिया देवी माई खोला न हो केवाड़ आइल बानी तोहार हो दुआरिया देवी माई खोला ना हो केवाड़ देवी माई खोला ना हो केवाड़ आइल बानी तोहार हो दुआरिया बस के माई ए माई ताड़ा पावल जाता यस रोवावल जाता निर्दोष लोग के बहुत सतावल जाता पावल जाता रोवावल जाता मेरे दोस्त के बहुत ताड़ा पावल जाता या रोवावल जाता निर्दोष लोग के बहुत सतावल जाता कलश की माई हो माई हो सारा मनोज रोज कर लेनी होरा माई तनी बतिया कोरोना बिचारी आइल बानी तोहारे हो दुवरिया आइल बानी तोहारे हो दुवरिया देवी माई खोला ना हो केवाड़ आइल बानी तोहारे दुआरिया देवी माई खोला ना हो केवाड़ आइल बानी तोहारे हो दुवरिया देवी माई खोला ना हो केवाड़ आइल बानी तोहारे हो दुआरिया देवी माई खोला ना हो केवाड़ अच्छा जना बबुआ के जन्म उत्सव में हमने कहा होता युवराज बाबू के बाबा श्री जोगिंदर यादव जी हाँ जी हमने के चाचा बानी हाँ हमने के पुरस्कार देनी आशीर्वाद स्वरूप स्वीकार बा बेटा पतोह से सुख मिले हाँ निरोग रही हाँ जी यह भगवान से प्रार्थना करी। लेकिन मंडली के मैनेजर साहब पैसा नहीं खरीदला बड़ा दुख के बात बा मोहनलाल यादव जी बानी के नाम है के मोहन भंडारी अच्छा बबुआ के बाबा
हमरा अमन बाबू के चाचा बानी श्री परशुराम यादव जी हाँ जी उहो के आशीर्वाद देनी हमरा के हाँ जी आशीर्वाद स्वीकार बा सुखी संपन्न रही सब भगवान से प्रार्थना करो। व्यास जी हाँ मंडली के मनेर साहब के बुलाई। अच्छा मनेर साहब हमरा मोहनलाल नागेंद्र यादव जी। भैया पुरस्कार देनी हमने के हार्दिक अभिनंदन करब। मोहनलाल यादव जी अच्छा मोहनलाल यादव जी अब बोला के पुरस्कार लिहल जाई हमने के। बबुआ का बाबा बनी मंडली के मैनेजर बनी। अच्छा हाँ, अच्छा ई अच्छा सब बात बा। तब बोला के ना लिहल जाई हमने के। लेकिन कुछ बात कहला बिना खराब हो जाला। देखी आ रहल बा कल के बा देखी है पैसा आ गल पैसा ली महाराज। अच्छा ए मंडली के मैनेजर साहब मैनेजर साहब 51 रुपए का पुरस्कार देनी हाँ जी एक तो क्या हलाई नहीं खे। हार्दिक अभिनंदन करब। हाँ। अच्छा नहीं खे तो वो दूसरा बेरा दिया जाई हाय हाय हनु हो हाँ तो आहिल बानी तहारे हो दुआरिया देवी मोये खोला न हो आहिल बानी आहिल बानी तहारे हो दुआरिया देवी मोये खोला न हो केवार आहिल बानी तहारे। तो ई मुकेश बाबू